जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 5 बज गे हे, 5 बजने वाला हे। आने तिबर मैं चाय चढ़ा दी हूँ, शाम कन के चाय बना ठंडा लेते। अउ आज हवय गुरुवार, त बाजार में हमर गांव के, तो पापा साग भाजी भी लेके आगे। का का लाहे दिखात हव आप मन ला एती म। रिया, बूंदी, अउ छोटा बाबू। एती अम्मा बैठी हे, कपड़ा लेगे हे, दिए थरियाबू, एती बर साग भाजी। मेथी पत्ती ला रख दिए हव, का का हे तेला मैं दिखात हव आप मन ला पहली। एती बर देख, टमाटर, आलू, गट गोभी, मिर्ची, हरा मटर, मटर लेकिन पोस्टी पोस्टी हे, भांटा हेवय, अउ आलू, दोनों प्रकार के आलू हे, नवा आलू भी हेवय, पुराना आलू भी हे, दोनों हेवय, है ना, मिर्ची भी हेवय, तरुआ वाले भांटा भी हे, दे सब हेवय। तो एमन ला मैं जमा लेथव, ओखर बाद फिर आप मन से मिलूँ। एमन फोटो खिंचवाई चलत हे, इंकर मन के फोटो शूट। एती मोर चाय टपके लगिस। अब ठंडा के दिन में चाय जरूरी हो गे हवय। एती बर बाड़ी के धनिया पत्ती, मेथी ल बेंदरा पूरा खा डरे हे, तेखर ले मेथी बाजार ले लाय ल पड़थे अउ फेर लगा हे अउ तभी थोड़ा थोड़ा निकले हवय, ज़्यादा नहीं निकले हवय। तो अभी मेथी मंगवाए हन बाजार ले। अउ बर्तन भी रखाई कुल जमाना हे भी मोला तो। ओखर बाद फिर खाना पीना के तैयारी करहूँ, चाय पी लेथन सबसे पहली। तो संगवारी हो, हमन बैठे बैठे एती बर चाय पियत पियत मटर ला भी छिल लेने दे। एत्ते कन होइस हवय, पोस्टी पोस्टी ज़्यादा हवय, पोठाई नहीं से अभी अच्छा से। देखत कचड़ा ला, कचड़ा ज़्यादा हे अउ मटर कम हवय। ऐसे निकलथे मटर के, फल्ली के, अउ का का के? खाई मत हे। हाँ, खाई मत हे, फल्ली। फल्ली के कचरा छुटा जाथे। अउ सब्जी म ये दे मटर, अउ? खेड़हा, अउ मुनगा। त मैं अभी गे रहेंव पारा बैठे बर, आज अतका दिन म निकले रहेंव। का पड़ोसी एक झन नोनी हे ना, ओकर साथ भाई नहीं हे अउ बाप भी नहीं हे। त गोलू ला हमर दुनों बहिनी ओमन राखी बांधथे। त छट्ठी बर नेवता देहे ला आ रहिस हे, दमांद लइका आ रहिस हे। अउ वो जेन नानी बने हे तेन हमर देरानी लागे पारा पड़ोस के, ओहू आ रहिस हे, चला छट्ठी म मैं गाड़ी किराया करे हंव, अइसे कहिके। त हमर घर परिवार गोत के आर खतम हो रहिस हे उही दिन नहीं, शनिवार के, त हमन नहीं पहुँच पाएन छट्ठी म। त जेन हमर से जुरिस हे तेन दे के अभी आए हंव। थोरकन बैठे हंव आधा घंटा असन। आके दे साल ओढ़े दो मेर खड़े रहेंव, ठंडा लगत रहिस त। अरे चाय बनिन हे त पिए हंव, अरे बटर ल तुंहर साग रांधे बर छीले हंव। नानकन बर कपड़ा धर रहेंव, ओकर अम्मा बर जइसना बनिस तइसना पातर सीतर साड़ी धर रहेंव, अउ राखी बर कुछु नइ दे रहे हंव त। अउ बने पहिली भर चाउर रहिस हे, एक पाव आलू रहिस हे, एक पाव राहेर के दार रहिस हे, अउ दमांद लइका बर मुंह पोंछे बर गमछा रहिस हे, अउ नतनीन बर झबली रहिस हे। पहुंचा के आए हंव। झबली। झबली मतलब कपड़ा रहिस हे, त अम्मा झबली कथे, फ्रॉक व्रॉक ला ना वहाँ झबली कहिथे। है ना? तोरो बोले वो झबली है ना? ये देखत हे मुटुर मुटुर। कैसे दिखत, दिखत हे? कैमरा में देखे बर तो एक नंबर हे। तो चलो, 5:30 हो गे, 5:18 हो गे, खाना पीना के भी तैयारी करबो। पहले मैं कपड़ा अउ बर्तन ला जमा ला, ओखर बात करहूँ जी, ठीक। तो चलो, बाद में मिलथन आप। एती बर चटनी बनात हंव मैं, टमाटर के, मिर्ची, टमाटर, मेथी अउ प्याज काट लिए हंव, कढ़ैया चढ़ा दिए हंव, गरम होथे। एती धनिया पत्ती रखा हे, बाड़ी के धनिया पत्ती, अउ एती आटा सान लिए हंव, रोटी बनाहूँ। तो संगवारी हो, अभी सुबह के 12 बज गे, करेक्ट 12 बज गे, अउ अभी मैं ब्लॉगिंग करत हंव। हाँ, तो अभी खाना पीना के तैयारी कर, खाबो मतलब बन गे सब। मैं नहा लिए हंव, नहा के तैयार हो गे हंव, थोड़ा से बस लिपस्टिक लगाए हंव, सिंदूर लगाए हंव अउ टिकली, त चेहरा में कुछ नहीं लगाए हंव, काबर के अब लगाबे क्रीम व्रीम ना, त अउ सफेद सफेद दिखथे, तेखर ले बॉडी लोशन बस लगाए हंव, है ना। तो अब खाना खाबो हमन ह, मैं पापड़ भून लेथंव, अउ का सब्जी बने हे अभी मैं दिखात हंव आप मन ला। संगवारी हो, एती दाल हे, एती भांटा अउ आलू तलाए हे अउ भात हे एमा। तो खाबो, दाल ला थोड़ा गरम कर लेथंव मैं पहली। रिता देथे कुकर ले अम्मा मांजथे तो। तो संगवारी, एती बर एदे पापड़ भूंजे से निकाल लिए हम। भूंजे वाले खाबो। वैसे तले वाले मोला ज़्यादा अच्छा लगथे, भूंजे वाले पसंद नहीं, लेकिन अभी फिलहाल फिर भूंजे वाले खाबो। भूंजे था, एती बर दाल चढ़ा दी, गरम होए बर, दोनों काम मोर होवत हे। एक ठो बस बचिस। ता भुना के साथ। अउ आज भी टाइल्स लगइया नहीं आए हे। वो आजकल कहाथे, अब कल नहीं आही ना, तो फिर दूसरा बुला के लगवाबो। सामान आए रखाए हवय, अउ ओकरे बस पता नहीं हवय। बस अब आज बस चलो मौका दिए हैं, तो फिर नहीं लगाई ना, तो फिर दूसरा बुला के लगवाबो। धूप में बैठ के खाबो अब जाके ना। धूप तापत तापत मोर बाटू सोए हे अभी। ठीक, तो चलो चलथन खाने, फिर आप मन से मिलबो। बंद कर दो।